दिखाई नहीं तोला। चल ना चूर के भात नहीं खा। तोर बीच बीच में आना मोला पसंद नहीं। अरे, भात खा ले, भात खा ले। छोड़ तोर भाजी भाटा ला। त काला खाबे? अभी ना, 10 रुपया के 100 रुपया बनने वाला है, 100 रुपया मिलने वाला है। कोन एला 10 रुपया के 100 रुपया देवत हे? हाँ, भगवान दिही। त सबली मिलही नहीं, त हमन कुकरा रांध के खाबो। छोड़ तोर भाजी भाटा ला। महा, अउ ये का करत हस तेहा? पेट उठ ला धर के। जा ना, बैठ डरे नहीं आ सकत। बस आवत हे तेहा। अरे, तो कहा पेट हम करे। जा ना, एक लोटा पानी दे बे, जा, जा, जा। अरे, जल्दी लाना रे। जब देख त गाड़ा गाड़ा खाही त मारे नहीं करी। ए ले धर, बस आवत हे तेहा। चल जा, ये ले। हैं? शिवाली, 10 के 100, बोले मिल गे। महाराज के कहना सही हो गे। लेकिन साले महाराज हे, पूरा बात नहीं बताई। दादा रे, महाराज बनेंव, तभे फायदा म पाएंव। साले मन ला लूट लूट के ऐश करत हंव। महाराज, ये महाराज, यहाँ। बेटा लल्लू। हाँ। कइसे बस्सात हे रे? वो काय महाराज, हपाट के गिरेंव नहीं, त पैंटे में हाग परेंव गा। टाटी का डरे रे? आओ। नहीं ना, सूखा हे महाराज, सूखा हे, गीला नो हे। का बात हे बेटा लल्लू? ये हा कहे रहे कि महाराज, 10 के 100 मिलही कहिके। हाँ। है ना? त मोला मिल गे महाराज। मिल गे ना। यहाँ दे। हाँ, मिल गे ना बेटा। हाँ। मिल गे ना। लेकिन महाराज, काय बेटा? तेहा सोझ सोझ नहीं बतात। काला सोझ सोझ? अरे भाई, उही बताते कि 10 रुपया ते देबे, घर जाबे, एती तेती किंजरबे, तहन तोर पेट ह मुरके जही। अच्छा। तोर टट्टी लागी, टट्टी फिरल जाबे, तहन हपाट के गिरबे, तब तोर सवल्ली मिलही। बड़ा मजा बात बेटा, मिल गे ना? मिल गे महाराज। बेटा, एकर ला बड़े फायदा हे। हैं? अउ बड़े फायदा। अउ फायदा? हाँ बेटा, ये ककन वाला। अतका असन? हाँ। झटकुन बता दादा। बेटा, तोला सत्यनारायण के पूजा करवाए लागही बेटा। नहीं महाराज, त अब्बड़ खर्चा लागही महाराज। त मिलही तो एतका कन, अब्बड़ पैसा मिलही बेटा। अब्बड़ मिलही ना? हाँ। त महाराज, हाँ? मैं एक ठन बूता करथंव। हाँ। काली जुवार में हा अपन घर ला झाड़ पोंछ के, लीप पोंछ के रखथंव। काली आप मन पधारहू महाराज। बिल्कुल बेटा, पधारहू ना? हाँ। अच्छा महाराज, मैं जावत हंव, त काली जुवार आबे, हैं? हाँ, ले जा बेटा लल्लू। आहा, बहुत बस्सावत बेटा, जा रे। हाँ।